तो कहले जमत नहीं खजा पैसा दो तो वही जैसे बतियाई हैं काहे के पैसा दे काहे के ई मोर दे तारा भगना भइल बा तारा खुशी नहीं खे कहले चुप रह एमे खुशी के कौन बा दीदी नयर लस्सी हाय हाय पहुनवा टाइटर लई तो कन्फर्म ई तो होगा कहलस सवेरे सवेरे उठिया नु तो कहे कि आंखिए लाग गइल हो न तो गर्दा के नहीं छोड़ा दे रहती हमको ये कुल अतले लइका भइल बा तो महतारी के पीरा होला 9 महीना गर्भ में मोटरी बना के धोत तरी हमरा रहुआ 25 ग्राम पथरी होई त पेट में नु अल्लाह दे हिले लागता जे कब हम ऑपरेशन करवा दी अब महतारी क्वेश्चन भी 3 किलो मोटरी धोतिया था हमने के जन्म लेता नहीं जा आ तब बड़ भइला पर हमने के रहन स्वभाव देखत तनी मेहरारू एक बिर खोक देतिया खाली अरे बाप रे बाप नया बीमारी चलल बा कोरोना फिर शुरू होल बा काई दादी चलो चेक करा दी चलो सिरप की आ माई बैठ के ए बाबा एगो सिरप ले लाई हो पैसा ए घरी नहीं खे तुलसी जी काढ़ा पी ठीक हो जाए जन्नी इहे बदलाव भइल बा बाकी कतनो दर्द में रहिलो एक दुगो लड़की बाड़ी स लड़का के श्रद्धा बाकी लड़का हो जाई आ देखो तारी के लड़का के लड़की भेटा गेल त फिर बोले आ लड़का हो गेल त सारा पीड़ा खत्म अब बताइए हमनी के मरद जाती लड़का भइल बा दूरा पर मोछ दियरखा बना के बैठ जता जय भाई ए भाई आवा दू पेक ले मंगोले बनी फ्रूटी ना बोलो ना कौना खुशी में बेटा भइल बेटा भइल बेटा त इहे 9 महीना लोड ले लो गलती ना नु कहे लालू कि अब हरदी सोठ हम पिया होरिलवा का भइला ले जियो जियो नी ये दादा जियो नी होरिलवा का भइला ले जियो नी जियो नी ये दादा जियो नी होरिलवा का भइला ले जियो नी 1 मिनट चुटकुला को कॉलर ले हां कछिया ला हतना गंदा तारा ना चाहता करिया बू पैसन कछिया तारा मारे हम खड़ा होकर नहीं खिगाओ कि तू आके पाइटो खींच सकता रह धीरे से तारा मारे हम खड़ा होकर नहीं खिगाओ हमरा एक कहले है भैया कछिया किन्नी माचो कंपनी के ना बेंचो कहले हनु कि सिकुड़ के रह कछिवा त हम लेके बिक देन मुंह पर रे कौन उपाय बता कहला कि जना सरप्पा में धोले बने कछकेवा ओही में अपन इंजन धो दी कहला माने वो नाम मदर ए बबुआ देखा देखी हो गइले हां ओही दुकान में त नया पर धनिक भइले पर बुझाला न कि फलनिया से महंगे किन ली कहला कितना को अभियंता भेले गेल बड़े के त 200 के कहले ओकरा दोबरी रेट के दिखाओ माचो ना ले ना बेंचो भी ना तो हली अभी नो एल बेटचो कंपनी ले जाइए बेटचो ली है दे दी नया कंपनी और रबड़ नियर सिकुड़े फूले हारा के जींस बना होला तनाइयो जाओ कहले कि हो काम ना दाम बा कर 350 बाप लाई ला रख दो इतना महंगा देला बड़ा कर गारंटी काबा गारंटी दुकानदार कर उसकी गारंटी हो बहनी के बेरा बहनी बिगड़बो का बाकी जादो जी रहले दुकानदार पहले ले जा गारंटी ना रहेला त हम फेरियो दे बहनी बिगड़बो हम फेर दे दे बाप कहले कि हम फेरियो दे कहले कि फेरबा काहे खाती आ त कुछ वारंटी दो गारंटी नहीं खा देता वारंटी बा कर कुछ कहलस कि जी पहन ले कछिया आ 3 महला छत पर चढ़ जाए ऊपर छत पर और ऊपर से धड़ाम दे कूद जाई हो इहे त गारंटी बा इहे नियो कोई है नियो इहे गारंटी बा एगो औरी बा मैं कि ना कहो भविष्यवाणी आला देखी कोई किस्म के सोहर मंगल होला एगो नटिनो लोग आवेला नटिन लो बाबा हदे बोलेली सनु
ए मलकिनी लुगा खोलो गधा खाली कचौड़ी देलू हो फिदरिया थरिया ना देबू जैसे हो लइका लो रियाज खेलबे कितना निमन का बहुत सुंदर बाबू दिनों में कर क्लास करतर लोका कोई बुझा तो सुखोले जाता ये तो जीवन सुखले जा रहा है ऊ लोग आवेला उड़ावल मारे हाय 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 अरे उड़ावले बा बिना तेल के जहदिया हाय हाय उड़ावले बा बिना तेल के जहदिया उड़ावले बा बिना तेल के जहदिया पटना से उड़ावला कलकत्ता में गिरावला पटना से उड़ावला कलकत्ता में गिरावला डिब्रूगढ़ में तेलवा भरवले बा डिब्रूगढ़ में तेलवा भरवले बा बिना तेल के जहदिया तले दूसर को जाने कढ़ौले बाड़ी जुगुल जोड़ी हो अरे जुगुल जोड़ी दोनों पनिया के जाली अरे जुगुल जोड़ी दोनों पनिया के जुगुल जोड़ी दोनों पनिया के जाली एक के हाथ में सोने के घड़ी लवा एक के हाथ में सोने के घड़ी लवा दूसरी के शोभे रे समडोरी पनिया के जाली जुगुला जोड़ी दोनों पनिया जुगुला जोड़ी दोनों पनिया के एगो सोहर होवे लगा के दू लाइन के